जो कार्यक्रम निमित्त रात्रभरेती तमाम भजन बोलरेचा, थोडाच वेळेर माई अन्नदान, नामदाने सर्व आहे वक्ता हरिभक्त पारायण उत्तम महाराज, हरिभक्त पारायण श्रीचंद महाराज, उसोज हमारो मित्र हरिभक्त पारायण अमोल महाराज टेंबीकर। रात्रभरेती हम नामदान चालू छ, थोडा वेळ माई अन्नदान वेवाळो। ओरे सारू साधू संत केलागे, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू। साधू संत तमार हमार जीवनेर माई विचार पेरेर काम किदे, जेवो विचारेती चाले जीवन सुखी वेगो। ओर सारू केरच की घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, फुरसत छेनी। हा। हा, हा, आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो, आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। वाट भुलागी वाट वताजो, वाट भुलागी वाट वताजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। बोला। तारे भरोसा जीवनेरी गाडी। वा, वा। वेजो प्रभु रे नावेरो नवाडी। अरे वा। हा, आताणी प्रभु आधार देजो, आताणी प्रभु आधार देजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। बोला। तू सुख करता, तू दुःख हरता। वा, वा। तूज सेरो माता, तूज सेरो पिता। बोल, बोल। नाता सगाता आन वताजो, नाता सगाता आन वताजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। बोला। मन क्या छोड़ो जीवनेरी वाट। वा, वा। मनक्यापणेरी छेनी रे किंमत। वा। करताणी आजो देद तारो साथ। हा, मनक्या जीवनेरी किंमत वताजो, मनक्या जीवनेरी किंमत वताजो। आजो सेवा भाया गोरूमाई आजो, आजो राम राया गोरूमाई आजो। हा, पापे झाकेती धरती। वा, वा। करताणी बलावाचा आजो जग जेती, आजो जग जेती। ए भिया, बोल, बोल। पाप पुण्येरो फरक बताजो, पाप पुण्येरो फरक बताजो। आजो सेवाभाया गुरु महियाजो, आजो रामराया गुरु महियाजो। हा, वाट भुलागी वाट बताजो, वाट भुलागी वाट बताजो। आजो सेवाभाया गुरु महियाजो, आजो रामराया गुरु महियाजो। ये चालू शे प्रिया, आदरणीय हमार हरिभक्त परायण उत्तमजी महाराज, बालाजीराव उत्तमराव राठोड, दारूबंदी कॉन्स्टेबल मुंबई, हमार महाराजेर सुपुत्रेरे सामुती 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की ये जीवनेर किम्मत बताजो, पाप पुण्येर फरक बताजो, नेकी बदीरो फरक बताजो। वा, वा। नेकी बदीरो हा, हा। फरक बताजो, ईज तारकनती मांगणी मांगाचा। वा रे वा। काई मांगू रे हरी तारे कनेती थोडा दनेरी जिंदगानी। जिंदगानी म। थोडसेक दनेर जिंदगानी म काई मांगा तारकनती भगवान। हा, हा। हा, घर बी छेनी, दार बी छेनी, अंबर छेनी काया। वा। घर आपणो छेनी, दार आपणो छेनी, जे शरीर छ ई सुद्धा अंबर छेई। छेनी। 1 लाख बेटा जेर, 1.25 लाख पोत, 80,000 जेरी नार। नार। प्रेम बंजारा यूट्यूब। ओडी आंग बला रे तमेन ओडी। समोर मंदिर समोर। हा। प्रेम बंजारा यूट्यूब केवढी हो? आवच, आवच। तो वोरे सर्व सेवाभाया तनो नमन कराचा। हमारो भक्तिरो मूळ पाया छी, गोरमाटीरो दिशादर्शक छी, गोरमाटीरो मार्गदर्शक छी, ईज तारकनती आचो मार्ग एक प्रकार हमेन मळ। वाह। ईज तारकनती मांगणी मांगाचा, याडी बापेर सेवा, याडी बापेर किम्मत हमेन कळ जायत। ईज तारकनती मांगणी मांगाचा, कार्यक्रम सुरुवात कराचा। हा। ये जीवनेन आपण जसो बनाया, हा। वसो बण जावच फक्त। ये जीवनेन सल्लागार आचो चावच, जीवनेन दिशा आच मळ जायची आहे। और सर्व मार्ग दावूनिया गेले आधी कृपानिधी संत ते। संत ते। वाट दकाळताणी साधू संत चलगे छ, आपण वो वाटेती जायरो प्रयत्न करा। हा। प्रेम भिया कती बेटो विस तो आता थोडा यूट्यूबर ओ मंदिरे जे पूजा चालू जोर शूटिंग करे थोडा। प्रेम भिया कती बेटो विस तो ताबडतोब आत मंडपेम आजो। वा, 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 प्रेम भिया। आजो भाऊ। पच तमार माहिती एकांदीर मोबाईलेम शूटिंग करलो। पच ऊ नाकदच एम बादेम। कती गोवेरू बारा किलो। और मोबाईलच छेनी वरकन। हा। सब सारा जीवेला र झाड फुटेला र खाड वाटेपर बेठो छ। मानवेन मळी अशी घडी, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। ए सब सारा जीवेला र झाड फुटेला र खाड वाटेपर बेठो छ। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। ए याडी बाप तारणार वदी बाळा। धर्मगतीर तोप नाक बले जाळा। लाल पाल तारी हाव डूब जाय तर नाव। उठ जाय रे तुरी पाम। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। करतानी संसार जीवे लार, जाळ पुटे लार, काळ वाटे प बेटोच। वा, वा। मानवेन मळी अशी घडी। पुन्हा जन्म छेनी जग जोडी। पुन्हा जन्म छेनी जग जोडी। याडी बाप तार नारवजी बाळक, वा, वा। कर्म गतीर तोप नाक मेले जाळ। ठाल पाल तारी हाव, डूब जाय तार नाव। अरे वा। फुट जाय रे तुळी पाळ। पुटे लार काळ। वाटे प बेटोच। वा। हा, मनक्यान मनुष्य जन्म अतरा सुंदर मळोच की सोनेर घडी छ। हा वा। हा, ओर सारू साधु संत के लागे, कल करे सो आज कर, आज करे सो अब, हा। उमर तेरी बीती, करेगा तू कब? वा रे वा। कना काई करेवाळा छा तो आजी वेळा छ करतानी। हा। संसार जीवे लार, जाळ पुटे लार, काळ वाटे प बेटोच। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। हेलो। ए हे मारे लागू मनक्या किदो मारो मारो। ए ध्यानेती देख भिया कुण याद केरो। ए भिया। सारी भरमेर पुडी मत नाके उडी। वा, वा। उठ जाय कोडी अरे मार। पुटे लार काळ वाटे प बेटोच। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। मानवेन मळी अशी घडी रे, पुन्हा जन्म छेनी जग जोडी रे। ओर सारू जगेर माई पुन्हा, हा। आणो छेनी, ओर सारू ये जीवनेरो आनंद लेते चाला, जीवनेन मजारे माई जगते चाला। हा। मदन सोमला नाईक राठोड उपसरपंच साबरा, इने सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद करतानी। हा, सावळा विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो। सावळा विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो। सावळा विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो। जन्म मरणेरो फेरा परहारो। कोनी लाभो सहारो तारे नामेरो। कोनी मळो मन भवतारू, सद्गुरु जीवन उद्धारू। महायोग चले भो वाया। सावळा विठ्ठला गोपाला, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो, तारे द्वार दिवानो एक जोगी आयो। मनुष्य जन्म, मनक्यार जन्मेन महायोग के मेले साधु संत। अन ये महायोगेर माई जर मनक्या काईतरी आचे काम करतानी गो तो ई योग सफल वेगो। येर माई जर जीवनेर दिशा भूलगो, आडी वाटेन चलगो तो ई महायोग वाया चलगो। करतानी महायोग वाया न जायचा ओर सारू अतिशय ई जन्म भगवान सुंदर दिनो छ, ये जीवनेर काईतरी कामी लगावा। कामी लगावा करतानी। हा। हा, अरे मत भूल याडी बापेरो ऋण, तोन पोसो कुण, जन्म दिनो कुण। अरे आधी रातेम तू रोयो जना गीत बोलो कुण। थोडा सांगी के तोन सवारो कुण। अरे मत भूल याडी बापेरो ऋण, तोन पोसो कुण, जन्म दिनो कुण। अरे आधी राते तू रोयो जना गीत बोलो कुण। थोडा सांगी के तोन सवारो कुण। हा, धन दौलत तोन फेर मळिय। याडी बाप तोन कना मळिय। हा, माता पिता देवेरो रूप, ई सजन तोन कना कळिय। तेरो खादे सजन मोर गाओ कुण, तोन पोसो कुण, जन्म दिनो कुण। अरे आधी राते तू रोयो जना गीत बोलो कुण। थोडा सांगी के तोन सवारो कुण। हा, मत भूल। कुण याडी बापेरो ऋण तोन पोसो कुण? वा, वा। जन्म दिनो कुण? वा, वा। आधी रातेम तू रोयो जना गीत बोलो कुण? वा, वा। भिया साकी केन तोन सवारो कुण? कुण सवारो भातो? याडी बापच तार मार सारू वेला भोगेच। हा, वा। याडी बापच तार मार सारू पूरो जीवनेर एक प्रकारेरो हा। दुःख भोगेच न तमेन हमेन सुख दिनेच, फक्त वो याडी बापच। हाव रे। करताणी धन दौलत तोन फेर मळीय, याडी बाप तोन कना मळीय? वा, वा। माता पिता देवेरो रूप, ई सजन तोन कना कळीय। कना कळीय, कना कळेवाळ छ तो याडी बापेर किंमत हा, हा। कळान लेला। करताणी, अरे मत भूल याडी बापेरो ऋण, तोन पोसो कुण? हा, पुंडलिका किदो याडी बापेरी सेवा। ओरे सारू धाटो आयो रे राघव। हा, पाको सड़गो ओरो बाबा। हा, विटे बहुगो रे गोरा देवा। पुंडलिकेरे नाही आये ओर सारू तमेर हमार सारू रात रात एक प्रकारे पेटे परिया लेताणी कोईतरी सुती वेतो। हा। हा। प्रेम भिया। हा, आओ चु। तो ये सर शूटिंग कर रहे तो, वो बाद में ये मैं ऐड कर दो एडिटिंग करे टाइम। हा, ओर सारू पुंडलिक किदो याडी बापेर सेवा, ओरे सारू धाटो आयो रे देव। पको जळगो ओरो भाव, विटे हुबो रेगो राघव। रेगो राघव। भगवंत याडी बापेर सेवा देखे सारू वैकुंठती आता आवची। याडी बापेर सेवार माई ताकद छ। वा, वा, वा। याडी बापेर सेवाम ताकद छ। ओर सारू याडी बापेर तन मन धनेती सेवा करणो ईज तमार हमारो काम। काम छ। आणि ये परिवारे कंती सुद्धा ईज देखेन मळच आपणेन, ईज शिकेन मळो। हा। हा, जना वो बापान, वो बापून बाळे, जना ओर अस्थि काढतानी वेराय कोनी वो। थोडसेक वेरा नाके, पण बाकी पूर्ण एक एक अस्थि प्रत्येक झाडेर हेटेती लगा मेले, जी ओनेर भावना छ याडी बापेर प्रति। वा, वा। येती मोटो काईच आवच, सेती मोठ जरा एक प्रकारे याडी बाप सुखी वे आतेर, हा। तो जेर अवलाद एक प्रकारे संस्कारी छ, जेर अवलाद केम चालती वे, जेर अवलाद एक प्रकारे याडी बापेर ऋणेन जाणती वे, हा। ओती मोटो आतेशी दुसरो काई छेई। जयवंतराव घुगा राठोड, येने समुती हमार मंडळ 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, करो माय बापेरी सेवा, ओम मळ जाय र मेवा। घर भेटू चलो आय देव रे, घर भेटू चलो आय देव रे। हा, करो माय बापेरी सेवा, ओम मळ जाय र मेवा। घर भेटू चलो आय देव रे, घर भेटू चलो आय देव रे। भक्त पुंडलिक देख सेवा कीधोनी, ओर सारू देव धाटो धाटो आयोनी। वा वा, बोला। हा, विटे पर यातानी न हुबो रेगोनी, विटे पर यातानी न हुबो रेगोनी, पुंडलिक पुंडलिक हाक मारोनी। करो माय बापेरी सेवा, ओम मळ जाय र मेवा। घर भेटू चलो आय देव रे, घर भेटू चलो आय देव रे। बाळ तेरा वळ देख सेवा कीधोनी। हा, काशी तीर्थेरी उत वाट झलोनी। माय बाप सारू उत दुनरो पाणी, माय बाप सारू उत दुनरो पाणी, सेवा माई उत वरो प्राण दिनोनी। करो माय बापेरी सेवा, ओम मळ जाय र मेवा। घर भेटू चलो आय देव रे, घर भेटू चलो आय देव रे। हा, ये चालू छे प्रिया हरिसिंग भिक्कू पवार, खंडेश्वर तांडा, येनेर सामुती हमार मंडळीन 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया कर्तव्येन यश दिये। करताणी याडी बापेर सेवाती मोटो धर्म ये धरतीर पुटे दुसरो कुणसी छेनी। ओर सारू पुंडलिक महाबळी विठू आणिला हा, भूतळी। भूतळी। पंढरपुरेन जाव, पोवरा देवीन जाव, कती जाव, बालाजीन जाव, पण याडी बाप दुखी विय तो सारी तीर्थ यात्रा करताणी बी मनक्यारो जीवन दुखी छ। हाव रे। याडी बाप सुखी विय तो कती जायेर गरज छेई, भगवान तमार कन आयेन तयार छ। हाव। ओर सारू याडी बापेर सेवार माई वो हा, हा। मजा छ। ओर सारू केर छ की वो मजा लेरो प्रयत्न करा, तमार हमार नसीबेम याडी बाप मळगे छ। हाव। सेवा करताणी जीवनेर, हा, शोभा बढायेरो प्रयत्न करा। वा रे वा। हा, हा, बाळस रावण देख सेवा कीदोनी, काशी तीर्थेरी ऊ तो वाट झलोनी। वा, वा। माय बाप सारू ऊ तो धुंडरो पाणी, वा। सेवा माई ऊ तो वरोर प्राण दिनोनी। करो मा बापेरी सेवा। वा, वा। ओम मळ जायल मेवा। घर भेटू चलो आय देव रे आ। वा, वा, वा। घर भेटू चलो आय देव रे। घर भेटू देव आव जाय, फक्त येने सेवारे माई आपणेन कतीतरी देव धुंडेरो। हा। देखणो लागे। गरज छ। येनेर सेवार माई देव बेटोच, येनेर सेवार माई भगवान बेटोच, फक्त वनेर सेवा करताणी वन देखेर, हा, नजर आपणे कन लागे। लागे, लागे। जना वात बणच। करताणी केर छ की वेळ मत गमाव, समय मत गमाव जी, समय तो बलवान होता है। बलवान होता है। आपण जे जे करेवाळ छा वूज आपणे सोबत आतेशिक हा, वेवाळो। वेवाळो छ। आपण आपणे याडी बापेर सेवा करा, नक्कीच आपण औलाद आपण सेवा करिये। सेवा करिये। पिसा आदला हिरा मोती बंगला गाडी जमायती जमेनी महाराज। मेळ बेसेनी। कैक याडी बाप कोटीती अरबो रुपया कमाताणी सुद्धा दुखी छ। कैक याडी बाप फक्त औलाद घडे, जीवनेर सारी सुख वनेर पगेर माई पगेम छ। पडगो। ओर सारू पिसा आदला आतेशिक महत्वेर छेनी। आता संस्कार, आचार, विचार तमार हमार जीवनेर दिशा, ये सारी वात, ये वात महत्वेरी छ। ओर सारू जीवनेर मजा देखे लेते चाला करताणी। हा, दिय दनेरो बाबा, बोला। छाई जीवन एन आतो गुजारो रे। मीठे बोलो, ए दुनिया म कन प्रेम गावो रे। मरण चले जायो, जगेन हार जायो। मरण चले जायो, जगेन हार जायो। दिय दनेरो छाई जीवन एन आतो गुजारो रे। मीठे बोलो, ये दुनिया म कन प्रेम गावो रे। मरण चले जायो, जगेन हार जायो। मरण चले जायो, जगेन हार जायो। आ, कोबन कागदारो रंग एक, बोले बोले म पडो फरक। ए बाबा, बाबा, बोला। कोबन कागदारो रंग एक, बोले बोले म पडो फरक। कोबल बोल मीठो दाक, कागला बोलच कडू। ए हा, चाला। बोल कोबलेरो बोल मीठो से रे, मने न भायो रे। मीठे बोलो, ये दुनिया म कन प्रेम गावो रे। मरण चले जायो, जगेन हार जायो। मरण चले जायो, जगेन हार जायो। हा, एक सजन, एक दुर्जन, एके म गुण, एके म अवगुण। या, बोला। एक सजन, एक दुर्जन, एके म गुण, एके म अवगुण। वाह। एकेन कचई देवे समान, एकेन कचरई शैतान। ए भिया। जेरे जेरे करमेरो यात फल उपायो रे। मीठे बोलो, ये दुनिया म कन प्रेम गावो रे। मरण चले जायो, जगेन हार जायो। मरण चले जायो, जगेन हार जायो। सारू मरन तो जायवाळ छा, कुण रे न्याय चा तेशी, पण जगेन हरदाणू ई तमार हमार सेती मोटो प्रॉफिट छ। हा। मरेर बाद दनिया आपणेन हरदा कर लेणू, मरेर बाद दनिया तमार हमार सारू आखिर में आंसू लेताणी रो लेणू। बस। कबीरा, जब हम पैदा हुए जग हंसे हम रोवे, ऐसी करनी कर चलो हम हंसे जग रोवे। जग रोवे। ई जीवनेर सेती मोटो महत्व छ। हा। छ नी? ओर सारू केर छ की एक सज्जन, एक दुर्जन, एकेम गुण, एकेम अवगुण, एकेन देवे समान मानच, एकेन शैतान मानच। हा। उत्तम महाराज कधी येतो आता? हा, ओर सारू केर छ की ई जीवनेर एक प्रकारे सेती मोट वात छ। जीवनेरो आनंद लेते चला, जीवनेर कहा तो आतेशी काही किदे तरी भी शेवट राख बणेवाळ छ, ई मात्र ध्यान रखाडा। वा, वा। पण मनक्यार सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। वा, वा। सूरत तो जाती रहे, मगर किरत कभी ना जाए। मनक्यार सारी चलो जाय, पण जे कीर्ति रूपी ठेवा छ ऊ लार लार रेवाळो। उरन रेवाळो छ। वा, वा। ई उरायरो प्रयत्न करा। हा। हा, अतरा बोलतो मार सेवान माते शिक विराम दूचू। केसर रोडा आडे नांदेड येने सामुत 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। मी बी सेवा बापूरे चरणी अर्पण करू छू। आजो, आजो रे बापू वरती, आजो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, बजायो एक सारे आए। अर्जी हमारी मर्जी तारी रे हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अमोल महाराज।